छोड़ी के हमारा। अच्छा जाता रहा बहारा छोड़ी के हमारा। ए भौजी तू का चाहता रो ना हमरा के बोलो का चाहता रो कि तहा भतार तहा के छोड़ के ना जास आ खाली पेल्ला पर पेलते रहे ना ना ऐसा तहा भतार इतना बोल छुछुआ नहीं के कि पेल्ले पर पेली ज्यादा बाहर पैसा लेके आए नु तो गप गप खई हा। असंभव असंभव बेचोद असंभव। तो का हाल बा आज हम फिर से बात कैले बानी सो कल बेला तका हाल बा आज हम फिर से बात कैले बानी अशोक बेला एंड अंकित अकेला। भाई आज के वीडियो बहुत गणफार बा ऐसे कहल चाहता नहीं कि वीडियो को पूरा देखा बहुत मजा आई। तो वीडियो बनाने के बस एक ही मकसद बा एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो लावा लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। वाह रे भौजी भंसरी वाली वाह बहुत अच्छा कियावा ना कल ढोरिए के पचकारमा। अब सुना भाई लोग भौजी के भतार मतलब जाता बाहर आ तो भौजी कहतिया आवा ना हमार ढोरी के पचकारमा कल तार बहन चो भौजी इतना पटा के भैया पेलियनु कि गर्मी में आरी गरम हो जाइबू। छोड़ी के हमारा भौजी ताहा कहे के मतलब का बा कि ताहा भतार ताहा के छोड़ के ना जास। देखा भौजी ये दुनिया में नू ये मतलबी दुनिया बा। अरे दुनिया में जब ले पैसा ना आई तब ले कौन ना पूछी वो तो भतार होके चाहे तो तू होख। हम तो साफ साफ बतावल चाहतनी भले तहा भतार जा तरह बाहर कमाए भले कमा के आए दे तो 2-3 महीना मरवा लिए मन से फिर भेज दिए बार एमें दिक्कत कथी के बा लेकिन रोक मत तो लाड़ चाटे के पड़तो। पटक के झाट ना छील दो तारा बहनी के लहंगा उठा के प्रणाम करो। सुन तरह फिर से कहा था कि आवा ना कल ढोरिए के पचकारमा तार बहन चो दो भौजी भैया हम सब जानते हैं कि तू ढोरी के पचकारमा करबू कि अपन झाट छिलबू। ए भैया भौजी के बात पे मत पड़ियो ना झाट छिले के पड़ी। सुन ले भाई लोग कि बन जाई जतरा होई ना खतरा। देखा बहिन चोद हम तो लहंगा के देखा तो नहीं पतरा कि मरवाइबू तो पक्का होली खतरा। हाँ भाई लोग भौजी के ढोंडी के पचकारमा करा भैया तो भौजी के झाँट चिला तो भौजी के तू पेल के जा लेकिन तहरा पास खतरा बा तब बा ऐसे कहता नहीं कि आज रुक आ भौजी के हिक में पेलाई कर आ बिहान कह दियो कि मना ना करे। अच्छा ठीक है। ए तहार बहिन चोदो का से कहला चोली से। अब सुनो भाई लोग ई कौन बात भइल यार बहन हम का करिया कुछ समझ में ना होता। तोहनी बतावा कि चोली से गठबंधन कौन करेला लेकिन ई भौजी खुद कहत दिया कि चोली से कला गठबंधन पिया। ए तहार बहन चोदो भौजी का चाहता रे हो पटक के टेल दी। छोड़ी के जाता लंदन पिया। अच्छा जब छोड़ी के जाता रहा लंदन पिया हाँ तब भौजी बहुत खुशी के बात भतार तारा के छोड़ के लंदन जाता तो तू साफ साफ बताव जब तहार भतार तहरा के छोड़ के लंदन जाता तहार कहे के मतलब का बा यदि खोल के बताओ तब तहरा के पिलाई करम। बाह रे तहरा बहनी के गाड़ी में जेसीपी के लंड पे लो वाह बहुत अच्छा क्या हमारा लहंगा उठा के दंदन पिया। अब सुना भाई लोग भौजी के कितना मन बा दन दन मरवा के ये खुद कहतिया कि अब लहंगा उठा के मारा दंदन पिया। ताहार बहिन चो तो भौजी कसम से कहता नहीं पेलम 15 हाली आ कम हम पेल ही नहीं खी। देखा हम साफ साफ तहा से बतावल चाहते हैं भैया भौजी कि देखा तहा भतार बहुत मजबूर बारे तब तहा के छोड़ के जाता रहे लंदन। मतलब कोनो ऐसा पति के धर्म ना करेला कि हम अपना मेहरारू को छोड़ के अकेला जाए लंदन। तो मजबूरी में पैसा के तो अक्सर हर कोई मजबूरी में घर छोड़ के बाहर जाला पैसा कमा के आवेला तो मेहरारू को खुश करेला आ खुश रहेला। तब भैया जाता तो जा दो आ दन दन जहाँ बात बा तहाँ मरवा लो। असंभव असंभव असंभव। झाट ना छील दो तहरा बहनी के प्रणाम करो वो चूस के
मतलब कैसे बात करते यार। अब लहंगा उठा के मारा दंदन पिया तो नहीं बताओ भाई लोग। लहंगा उठा के रख तोर बहन चो, लहंगा उठा के ना रे टंगड़ी छितार के मारा गप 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 खप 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 खप। तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ? जवानी के चढ़ गइल रे। अरे तार बहन चो तो वाह बहुत अच्छा कि आई हो दादा रंग आगे के जवानी के चढ़ गए लो। देखा भौजी कहे के मतलब जन भौजी के जवानी बानू वो भौजी के जवानी पर रंग चढ़ गल बा। तार बहन चो तो भौजी तब बोलो ता अभी का भइल बा। अब आगे के दुनू बढ़ गइल रे। वाह रे भौजी भंसरी वाली वाह बहुत अच्छा कि आगे के दोनों बढ़ गए। ए भौजी जब अपना यार से दबवेबू आ मिसवेबू तो आगे वाला ना बढ़ी तका बीच वाला बढ़ी कि कोनो पटा के पेल दी कोनो फर्के ना पड़ी। जतानी हम यारे अब करे खातिर प्यार। अच्छा हम खोजतानी यार आ करे खातिर प्यार। अब देखा भाई लोग भौजी के पेलवा के अब शौक लागल बा। अब भौजी यार खोजत या प्यार करे खातिर। ए तार बहन चो भौजी सोच कहा ना कि हमारा मरवाए के मन बा एगो लगे खोजतानी तो झाट यार के प्यार के नाम बदनाम करते भाग तोर बहन चो।